जय जगन्नाथ मु अम्लान नायक स्वागत करुच्ची मोर ये चैनल को एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ आईएमडी तरफ कि आसंता गोटे सप्ताह पर्यंत आम ओडिशार अधिकांश जिला मानकरे प्रायतः समस्त जिला मानकरे भल वर्षा देखा मिल किसी जिला मानकरे हेवी टू भेरी हेवी रेनफॉल प्रबल अति प्रबल मात्रा में वर्षा होबार संभावना अच्छी जो कि पाखापाखि 7 ରୁ 8 जिला मानक येलो वार्निंग हलदिया सतर्क सूचना जारी करा सहित 19 ରୁ 20 जिला मानकरे भल वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अच्छी। तो कौ जिला मानकरे केते प्रबल वर्षा हो कौ जिला मानकरे वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर आशंका सबुठारु अधिक अच्छी। ए सबको जानापी निश्चित भिडियो को शेष पर्यंत देखूँ। नुआ करी आज चैनल को आसी चैनल टी सब्सक्राइब करके पाखर आसुवा घंटी दबाई ऑल कर दिंतु। पर्टिकुलाली आपण मानक जिला मानकरे आपण मानक एरिया मानकरे आगको संभावना थिबा लघुचाप वर्षा बन्या बात्यार सबुठारु फास्ट आउ लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुँची जिवो। सेमिति भल पाइबा जारी रखिबे। भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करिदेबे। डेरी न करी आरंभ करबा कोन आपण माने समस्त जमती देखिबा पई पाउथबे आम ओडिसा रे अधिकांश जिला मानकरे वर्तमान वर्षा होची। किछि जिला मानकरे झिपिझिपि वर्षा होबा सहित किछि जिला मानकरे लो टू मॉडरेट एंड स्वल्परू मध्यम धरणर वर्षा मध्य होची। किंतु वर्तमान जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ आम आईएमडी बा इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट तरफ आउ आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ कि आसंता 7 दिन पर्यंत तामाने पाखापाखि गोटे सप्ताह पर्यंत आम ओडिशार पाग एमिति रहिबो। अधिकांश जिला मानकरे भल वर्षा हेबो। सारा ओडिशा रे वर्षा एमिति जारी रहिबो बोली जहाँ किछि वर्तमान सूचना आसूँ। सेमिति 18 ରୁ 20 जिला मानकरे लो टू मॉडरेट रेन बा स्वल्परू मध्यम धरणर वर्षा होबा सहित किछि जिला मानकरे हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा होबार मध्य संभावना अछि। आसंता 24 घंटा पई पाखापाखि 8 ରୁ 10 जिला मानक येलो वार्निंग जारी कर जोटि कि हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी। से सब जिला गुड़िक रोते निहाती जानिक रखु। से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़, केन्दुझर, मयूरभंज, जाजपुर, अनुगुल, ढेंकानाल, बौद्ध, बलांगीर, गजपति, गंजाम, कोरापुट, मालकानगिरी, रायगड़ा ए सब जिला मानकरे भल वर्षा देखा मिलिबो। ता छड़ा मझिरे मझिरे हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा होबार संभावना अच्छी जोथि कि येलो वार्निंग जारी करा जायछि आसंता 24 घंटा पई। सेमिति 18 ରୁ 20 जिला मानकरे लाइटनिंग स्ट्राइक बा वज्रपात पई मध्य आपण माने निहाती सतर्क सचेतन रहंतु। से सब जिला गुड़िक रोते निहाती जानिक रखु। से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़, केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, कटक, खोर्धा, पुरी, गजपति, गंजाम, नयागढ़, बौद्ध, बलांगीर, सोनपुर, बरगढ़, नुआपड़ा, रायगड़ा, कलाहांडी, कंधमाल, मालकानगिरी, रायगड़ा ए सब जिला मानकरे लो टू मॉडरेट रेन बा स्वल्परू मध्यम धरणर वर्षा होबार संभावना अच्छी। मझिरे मझिरे किछि समय पई हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा मध्य संभावना अच्छी। किछि स्थान मानकरे हेवी टू भेरी हेवी रेनफॉल बा प्रबल अति प्रबल वर्षा होबार मध्य आशंका अच्छी। आ सबुठ बड़ कथा कि वर्षा आसंता 6 ରୁ 7 दिन पर्यंत एमिति कंटिन्यूअसली लागिक रही जहाँकि कृषि उपयोगी वर्षा हेबो। आ सबुठ बड़ कथा कि 6 ରୁ 7 दिन पर्यंत वर्षा लागिक रहिले मध्य बन्या परिस्थिति किंबा जलबंदी परिस्थिति सृष्टि हेबार वर्तमान सुधा कौनसी संभावना नहीं। एइथिपई कि मैक्सिमम जिला मानकरे झिपिझिपि वर्षा हेबो। पाग संपूर्ण मात्रा रे कोहला रहिबो। किछि जिला मानकरे पाग अंधारुआ रहिबो। स्वल्परू मध्यम धरणर वर्षा हेबो। मझिरे मझिरे हेवी रेनफॉल बा किछि स्थान मानकरे अल्प किछि समय पई अति प्रबल वर्षा बा भेरी हेवी रेनफॉल होबार मध्य संभावना अछि। जून 1 तारिख पाखरु नै कि वर्तमान पर्यंत पाखापाखि सारा ओडिशा रे 139 मिलीमीटर वर्षा रेकर्ड करा जाय सारिछि। ता माने स्वाभाविक ठारू वर्षार परिमाण अधिक अछि जहाँकि कृषि उपयोगी वर्षा बा चाषी भाई मानक पई सहायक हला भलिया ए वर्षा जहाँ द्वारा कृषि कार्य सुरुखुरुरे एथर चली परिबो। गत किछि वर्ष मानकरे आपण माने जेमति देखुथबे रज पाखापाखि रज पूर्वर हो किंबा रज परे हो सेमिति मात्रा रे वर्षार परिमाण देखिबा पई मिले नाही जोथि पई कि मरुडी परिस्थिति मध्य जेतेबेले कृषि कार्य आरंभ हुए 15 दिन रु मासे भलिया वर्षा आदौ हुए नाही जोथि पई कि मरुडी परिस्थिति मध्य सृष्टि हुए। किंतु ए वर्ष सेमिति संकट देखा जिबार संभावना जमारू नाही। एइथि पई कि वर्तमान सुधा पाखापाखि जुलाई मास हेबा पई बसिराणी किंतु वर्षार परिमाण स्वाभाविक ठारू अधिक मात्रा रे वर्षा अछि जहाँकि संपूर्ण मात्रा रे चाष कार्य पई सहायक हेबो ए वर्षा। आ अधिकांश जिला मानकरे आपण माने देखुथबे कि कृषि कार्य मध्य सुरुखुरुरे वर्तमान चलीछि। आ जदि आसंता 7 दिन पर्यंत एमिति वर्षा लागिक रहे ताहले कृषक भाई मानक पई एक आश्वस्तिर विषय कि एथर कृषि कार्य संपूर्ण मात्रा रे सुरुखुरुरे चलिबो। कोनोसी भी बाधा सृष्टि होबार संभावना नाही। जेमिति वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ लेटेस्ट अपडेट आसिले कि आसंता 7 दिन पर्यंत वर्षा हेबो। झिपिझिपि वर्षा हो किंबा स्वल्परू मध्यम धरणर वर्षा हो किंबा मझिरे मझिरे हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा हो आसंता 7 दिन पर्यंत वर्षा हेबो। कारण वेदर सेमिति चेंजेस आसिला सेमिति आगको वेदर एक्टिविटीज कोन रहउची आ को जिला मानकरे केते प्रबल वर्षा हेबो वर्षार परिमाण वृद्धि हेबो कि हठात पुणी वर्षा थमी जिवो जहाँ भी किछि लेटेस्ट अपडेट आसिबो सांगे सांगे अपलोड कर देबे आपण मानक पाखरे पहुंची जिवो। आपण मानक एरिया मानकरे वर्तमान पाग कोहला करिछि कि झिपिझिपि वर्षा होउची कि वर्षार परिमाण अधिक अछि जहाँ भी किछि अछि निहाते गोटे कमेंट रे लिखंतु। भिडियोटी को जेकोसी एरिया जो माने भी देखुथबे समस्त जानि परिबे कि हम ओडिसा रे को जिला मानकरे को एरिया मानकरे वर्तमान वर्षार परिमाण केते मात्रा रे अछि।
वीडियो भल लगी समस्त पाखक शेयर करने सहित वीडियो को छोटिया लाइक देवाई भूलें। शेष जाए वीडियो को देखा आप समस्त पुणी थे भिडियो बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।